हाँ मुझा मौला हाँ एक आजाद सफाद द भूख दई मरी आऊं यूनाइटे राजी आए बच्चे तव्हांजी बहादुरी तव्हांजे त चेहरे खां ई नज़र थी अचे भला इहो त ॿुधायो कॾहिं गंजा गरूब सां तव्हां मुक़ाबिलो कयो आहे या न? जी साईं खोड़ दफ़ा मुक़ाबिला अथनि साईं असुल सफ़ा उहा हटके थी साहब चचरे छॾियोसीं जीअं कचे गिदरे जी खल न आहे वठिबी असां त ख़बर ई न पई त भाड़ी उहे थिया लॻे थो त तव्हां ही खाणो भला इहो ॿुधायो त गंजनि जी वारसी केरु थी पए? साहब इन ॻोठ में हिकु चङो मुड़ुसु आहे जेको इन गंजनि जी सॼी सपोर्ट थो करे असुल में सभु गंजा मथे ते इन बदने खान चाढ़े साहब चइबो त इन गंजा ग्रुप जी ताक़त बदने खान वटि आहे इन बदने खान सां मूंखे ज़रूरु मिलणो पवंदो बदनो बदनो तोखे मां तड़पाए मारींदुसि सिपाही बाथरूम किथे आहे? असुल बाथरूम ओए नक साम्हूं अथव तव्हां हलो त तव्हांखे वठी हलां बस रे बस ज़रूरत न आहे मां पाण थो वञा छोरा जलू हे साहब त ॾाढो ॾिंगो माण्हू आहे अजब का सैकड़ी मैकड़ी यारनि खां 5-10 वठंदासीं असुल बुख मरी वियासीं बाबा हाणे वज़म जा पैसा कंहिंखां कढंदा हुआसीं होटल वारे खां मंथरी वठंदा हुआसीं अधु चांहि अड़े तूं जो मंथरी वठणु वञे ॾिसो मूंखे बि थी जाए मन ॾाढो तूं वणी थो मूंखे जान जान चए थो मिठा ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो तुझे प्यार जो असर थी वञे थो वक्त जिते आउते रुकजी वञे थो अहिड़ो तुझे प्यार जो असर थी वञे थो वक्त जिते आउते रुकजी वञे थो ॾिसां थो मां पंहिंजा जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहूं जा जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहूं जा मूंखे जान जान चए थो ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मिठा ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मिठा ॾाढो तूं वणे थो
वञे थी सीने मां दिलि मुंहिंजी निकिरी वञे थी जुल्फनि जी ख़ुशबू जॾहिं विखरी वञे थी सीने मां दिलि मुंहिंजी निकिरी वञे थी होश ख़तम थी कसम सां वञनि था मुंहिंजा जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहूं जा जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहूं जा मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मिठा ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मिठा ॾाढो तूं वणे थो अरे छाए साहब अञा असांखे जहिड़ो साहब अच्छा आहे सरदार मोहन राव अरे सलामन के छड़ियो पेड़ो यो बुधायो तो असांजी गैंग के पादर हणण वारो वो केर हुयो असां के जूता हणण वारो ॿियो कोई नाहे इहो इंस्पेक्टर अदलू आहे जंहिं एसपी मुको आहे असांजे इलाइक़े में असां के पादर हणण लाइ मां बि चवां त उन जे हथ में एॾो असर छो हुयो वाकई यार हू पुलिस वारो उन जो हथ गौरो हुयो पर खैर पादरन जी का भी परवाह काने इज्जत अचणी वञणी शय आ रुगो बेइज्जती बरकरार हुजे हां सरदार तव्हांजे लाइ ख़ासि तोहफ़ो हूंदो आहे उहो तोहफ़ो मां वटि आहे सरदार मूंखे ख़र्ची ॾे त पोइ ॾियां 10 बि न 15 बि न मूंखे 5 ॾे पूरा 5 जेके रोज़ अचे हे वठ 5 सरदार मुझे रग रग ठारे विधाई माखे ले तोहफ़ो सरदार मांखे ख़र्चणी थो या आ ही वठ 10 बस हेलो केर इंस्पेक्टर अदलू अरे सूबेदार ना सुञातो ही मूंखे मां गंजा ग्रुप जो सरदार थो ॻाल्हायां सरदार महाड्रो आहे ॻाल्हि यादि कीअं असांखे पादर आया हुया हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾे तोखे शायदि ख़बर न आहे त गंजा ग्रुप केतिरो ख़तरनाक आहे मुख में ढोल्ड कर मां पंहिंजी ॻाल्हि पूरी कयां पोइ तुंहिंजी बकवास ॿुधंदुसि अॼु खां ठीक 2 ॾींहं बाद यानी जुमे जे ॾींहुं पूरे शहर जी मस्जिदनि जा चौपल गायब जेकॾहिं पंहिंजे शहर वासी निमाज़िन जा चौपल बचाइणा थी अॼु खां वठी मस्जिद ते पहरा ॾियण शुरू कर वधीक बकवास मां न कंदुसि जेकॾहिं तोखे बकवास करणी आहे त हेॾो फोन कर मूं वटि बैलेंस कान्हे सरदार असां कोन छॾाईंदासीं अॻे ॾींहं बि छॾायोसीं गॾु असांखे पादर हणी पियो हाणे कोन छॾाईंदासीं
बराबर हल तारा कोका खान छा लड़ियूं करी खैर ता थी कमदार मुखे बबलू जा पादर निंड में था याद अचन पर पादर थाणो सा हां उठो उठो की हो खीर तो पिया है पिया सड़ो बिसड़ो मत अरे कमदार छा थो सोची केड़ो वरी खंडे जो जहाज बुडी वियो थई उठ ता हलूं बोतार खंड जो जहाज ना पर खीर जो जहाज तो जरूर बुडियो आए सो भी सड़ंबते मां समझी वियस तू मुझो खीर जरूर पी दे पर बबलू का पलांत जरूर मुझो कजाए आज ही पी कमदार तकड़ न कर असा को वेण में बबलू घणो आ पर कोके खान जो हलण जरूरी आ हलो हलो कलंदर हलो कंदो पर कंदो कोन जेड़ा असा जा फाला आइन त हां हलो हलो पर हला तो ना पर अगे मुखे बबलू जा पादर खाया पर दिसो ता हलो जानी यो देते खबर है हलंदे जानी हां बिल्कुल हलबो तो मुके जानी चयो चरी हे कदा गाडो भई असा तू जाऊं जेकने कदा थकजी पियो न मां पाण भलंदस अच वे जानी वे जानी अब हल्लू रे जानी आयो हल्लू लई विंदो जानी इबला देते खबर है आज ॾाढो खुश नज़र तो अचे मां खुश मुझो कदा भी खुश आ तो भाई बाहर खुश हूं हां अब ना शादी करे तू लो गाड़ी ते थी सच्ची अला ने रस्तो ही खुशी में कुते न तो लगे मां भी खुश है आज बस बस बिहार सामी आ मुझो घर हल तुम भी हलो ना मुझे घर तू हल त मां हिन के कुते बधी अचां मुझे पोयो आ तो कम थी वरी